इब तो भाई सांस चढ़े हैं। दिखे है 3 महीने लगे और देही जमा नू रगड़ के बगाणी पड़ेगी। बेरा, कै डिप्स मारी मन्ने? मन्ने कोनी बेरा। और मन्ने तू आड़े बाल की ओट करण खातर बैठा राख्या है? जै आज मन्ने कै डिप्स मारी है या बात नहीं फैलाओगे, तो तड़के इनते फालतू डिप्स कुकर मारूंगा मैं? तड़के डिप्स नहीं, हम ही तेरे मालिश मारदे पावांगे। प्रैक्टिस करण का कोए तरीका होया करे। तेरे की ढाल थोड़ी है, सवेरे पहला आँख खुलदे एक साथ मंड जा, गरम होके न प्रैक्टिस मारया करें। महीना हो गया तने प्रैक्टिस करूंगा, प्रैक्टिस करूंगा, म्हारे कानां में राध और गेर दी। आज जाके मुश्किल 10-15 डिप्स लागी सै, इन्ने तू अखबार में कढवाण ने हो रहा सै। के कही? मुश्किल तै 10-15 ही डिप्स लागी हैं। मन्ने 1 घंटा हो गया, जुकर आखड़िया में सवारी कूद्या करे, नू कूदन ने। देही का जमा नू रबड़ बना के गेर राख्या है, कदे नू आऊं हूँ, कदे नू आऊं हूँ। अर ऊं तो तेरी गलती कोनी, तन्ने गिनती ए 10-15 लगावे हैं तो तू 10-15 ही बताओगा। आज तो थारे पे गलती होगी है, पर आगे ध्यान राखियो, जब थारे पे एक जने पे कट्ठी डिप्स नहीं फैलाई जा ने, तो दोनों ने आधी आधी फैलाणी है। जै आज थम ही ढंग से डिप्स फैला ल्यो ना, तो डिप्स मारण का एक नया रिकॉर्ड बनना था, नया। ठीक सै पहलवान साहब, इबे तो बतेरा टेम पड़्या है, आज कायदा ल्या के सीख ल्यांगे गिनती। छकड़ा भाई, जब हम ही कहा करदे तने प्रैक्टिस करण खातर, जब तो तू हमने 5 रुपये वाला कुरकुरा की ढाल पाड़न भाज्या करदा। इब यो एकदम तो तेरा प्रैक्टिस करण का भूत कुकर बड़ गया? थम ही मन्ने जब प्रैक्टिस करण की कहा करदे ना, जब तो मेरे में जुकर यो मुर्गी फार्म सड़्या करे, नू हंगा सड़्या करदा देही में। कोई अर्थी ठावड़ा माणस ने भी मैं दिख जाया करदा ने, वो भी अर्थी ने नीचे टेक के मेरे पायां में आके माथा टेक्या करदा। अर इब यो कोरोना आला सुआ लाग्या पाछे मेरे में कमजोरी आगी। इस बात का बेरा पाट्या पाछे कोई किमे मन्ने थापदा ए कोनी। जी में आवे होए ड्राइंग आला मास्टर पाक के ने मेरे गालां पै आंगली छाप दे है। अच्छा, इब आगी म्हारे समझ में। तू गाम आले ने पीटण खातर देही बनावे है। एकला गाम आल्या के नहीं, इस इलाके में जो भी मेरे ते नहीं डरदा, उन सब के मेरे नाम का डर मैं इतना भीतर बांट दूंगा, जो किसे डॉक्टर की दवाई लेण ते नहीं, बस आगला जन्म लेण ते लिकड़ेगा। थारे कारण मेरे नाम की चमक जो फीकी पड़ी है ना, वा चमक मन्ने फेर ल्याणी है। झूठा आरोप ना लाओ छकड़ा भाई, हम ही ने के कर दिया? डट आड़े डट। थम ही किम्मे कोनी करदे, इसे बात का तो रोणा है। मेरा आगे नू अकड़न लाग रह्या है, जुकर जाड्डे में मरोड़े माणस की लाश अकड़्या करे। गाम आले मेरे ते भूंडी भूंडी गाल बके, जब थारी इस अकड़ में पंचर कुकर हो ज्या सै? मेरा हाथ लगदे ए जुकर कुत्ते जेर पर टूट के पड़्या करे ने, थम ही भी नुए टूट के पड़ो ने, तो मेरे नाम की इसी भूंडी बिरान माटी नहीं होणी थी। जाओ, सेठ आली दुकान में ते मेरी देही बनाण का सामान ल्याओ। जाओ। सारे रुपये तो तन्ने गुट्ठी अर चैन बनवाण में लगवा दिए, इब रुपये ती बच कोनी रहे, उधार में वो सामान कोनी दे। वो गुट्ठी अर चैन ने मन्ने शौक में कोनी बनवाई, मन्ने देखदे ए लोगां के नू हो ज्या, अक भाई कै तो यो बड्डा बदमाश सै कोई, अर कै पीसे आला है, ज्यां तै बनवाई सै। सेठ के जाके ने नू कह दियो, अक छकड़े भाई ने सिर्फ 2 दिन की उधार में सामान मंगवाया है। पुराणे टेमां के टॉप के बदमाश की इतनी तो मानेगा। 2 दिन पाछे कौन सा बैंक पाड़ के रुपये देगा? रुपये क्यां ने देणे हैं, दुकान बदल देंगे, बतेरी दुकान है गाम में। जै 2-2 दिन की उधार करांगे ने, तो भी कई महीने लिकड़ जाएंगे। अर इतने फिर मैं ठाडा हो जाऊंगा। फिर जै कोई से ने मेरे पर रुपये मांग लिए, तो मौत तै न्यारा देण ने मेरे धोरै किमे नहीं है। जाओ। इतने नू करूँ, थोड़ी और प्रैक्टिस कर लूँ, सामान आंदे ए खा जाऊंगा, फिर लागेगा देही में। तेरे ती कै बार कह ली, म्हारे धोरै रपिये नहीं है भरण नै। अक किते तै नहीं टूट लेवै, इतना आण की टाल नहीं करै तू। देख लो साहब, जब भी आऊँ मन्ने यो जवाब मिले है, पांच लोन ठा री है अर किस्त एक भी कोनी भरती। पाछली गेर तो ताता चिमटा लेके मेरे गेल पड़ ली थी, वो तो शुक्र सै ठंडा होया पाछे मैं इसके थ्याया। हाँ भाई, जब किस्त भरनी बस की नहीं थी, तो इतने लोन लेने जरूरी थे के? हैं? चल बैठ गाड़ी में। काल ए गई थी जी शहर में तो, इब कोई भी काम कोनी, के करूंगी जी गाड़ी में बैठ के? मैं सवारी आली गाड़ी ना ले रहा, तेरे कैसे मुजरिमां ने पकड़ कर चौकी में ले जाया करूं, ठीक? मैं कोनी जाऊं जी चौकी में, मन्ने के इसा माणस मार राख्या है? माणस मारण में भी के कसर छोड़ राखी सै साहब? किस्त लेण आऊं जब या मारण भाजै सै, अर किस्त ना लेके जाऊं तो मैनेजर जाड़ा के बीच में देण नै होया रह है। जे इसा ए मरण तै डर लागे है, तो क्यूं तीसरे दिन किस्त मांगण ना आ जाया करे? तेरे तै कै बार कह ली, होंगे जब भर द्यांगे। तीसरे दिन नहीं आऊंगा तो महीना आले दिन 15,000 रुपये क्यूकर आवैंगे मेरे खाता में? ड्यूटी तो करनी पड़ेगी। होवेंगे जब देंगे, या बात तो लोन लेण तै पहले कहनी थी, जब तो बिना गलती के हाथ जोड़े खड़ी थी, अक लोन दुआ दे, तेरा भला होगा। बस रे, तेरे कहे तै बात बनती तो काल जो ऊपर के कमाए थे उसका पेट्रोल घलवा के मेरा आड़ै आणा जरूरी था, हैं? सुनो मैडम, बैंक की ओर तै दोयां की शिकायत आ रही है अर वो दोनों मुजरिम पैग मारण के टाइम तै पहल्यां चौकी में ले जाणे बहुत जरूरी सै, ना तो बड्डा साहब एकला ए बोतल ने रिताई पावैगा। चलो बैठो गाड़ी में। बिठा तो तन्ने दूंगी घरां, तेरी या वर्दी उतरवा के। तन्ने बेरा नी, जब कोई लुगाई पकड़ के ले जाणी हो, तो लेडीज पुलिस गेल्या होणी चाहिए। जे लेडीज पुलिस होती ना, तू आगे पावै। अर घर तै लेके चौकी ताईं डंडे ई ढाळ नी रुकते, ज्यूकर चंडीगढ़ आली बस नी रुक्या करे। अर दूसरी बात, लेडीज पुलिस तै इसे इसे केसां की नहर आले पाणी तै भी घणी बाट देख्या करे। इतक आज तै गाड़ी में बैठ ले, जे सांझ नै घरां आणा है तो। चल। मेरा लोग कोनी जी घरां, एक बार उनने तो आ लेण दो। ओहो, तेरा घर आला के तेरी जांदी के टायर सड़ावैगा, हैं? उड़ै चौकी में आ जागा। जो आज नाके पे दिहाड़ी नहीं बणी है ना, वा दिहाड़ी लेके। तावली बैठ, दूसरी और ल्याणी है। छकड़ा भाई। डरै ना छकड़ा भाई, हम ही हाँ। अच्छा, थम ए डराओ हो अर फेर नू भी कहो हो अक डरै ना। आज आली प्रैक्टिस तै मेरे में कितना हंगा बण्या है, वो तो दिखाणा ही पड़ेगा थारे तै। हरामखोरो, कान के धोरै आके नै आराम तै बोल्या करें। इसा मैं थारे तै 2 किलोमीटर दूर कोनी था, जो मेरे कान में इतना करड़ा रुक्का मार्या। कालजे कै हाथ ला के देख, हाथ ला के देख, इब भी नू करण लाग रहा, अरे बचा ले, बचा ले। डरा के मारण तै अच्छा मन्नै जेळी गंडासिया तै मार दो, जेळी गंडासिया तै। बदमाश बिरादरी में नू तो हो जाएगी अक भाई छोरा शेर बरगा था, जमा लड़ के मरया है। ठीक सै भी, आगे इसी गलती कोनी करां। खबरे इसी ले आए हाँ, जोश जोश में मंदा कोनी बोल्या गया। हाँ, थम ही आराम तै क्यां नै बोलो थे, कान का पर्दा तो मेरा पाटै रे। मन्नै थारे तै काजू, बादाम, अखरोट ल्याण की कही थी, अर ये चौधरी साहब खबर ल्याए हैं, जणु मैं आड़ै अखबार छापण की मशीन ला रह्या हूँ। थारी इन्हीं हरकतां की वजह तै तो मन्नै थारा चून साव सुणना पड़ै सै। छकड़ा भाई, टुच्ची मुच्ची खबर कोनी, जो हम सोच रहे हैं ना, जै तन्नै नुए कर दी नै, तेरा नाम उल्टा ही आसमान में टंग जाएगा। नाम नाम नै नी, मन्नै थारा ढंग देख के नू लागै है, थम ही मन्नै भी आसमान में टांगोगे। छकड़ा भाई, तू इब इबकै म्हारे पे भरोसा करके देख। करया था थारे पे भरोसा, मेरे नाम की किश्ती ही डबो दी। अर इब दोबारा तै फेर मन्नै नंबर 1 बदमाश बणन की सोची है, जब फेर थारे पे भरोसा कर ल्यूं। क्यों भाई, इसा मैं थम ही नै जमा ए खानदानी पागल ला लिया? छकड़ा भाई, हमी नै जो करया था, हम इब भी शर्मिंदा हाँ। हमी नै बस गलती सुधारण का एक मौका दे दे। के कही? शर्मिंदा हो? जै थम ही शर्मिंदा हो नै, जब मैं पिट पिट के आया करदा, जब थम ही मुर्गे अर दारू की पार्टी कर करके कोनी सो रे। थम ही मेरे पे गलती सुधारण का नी, मन्नै निपटाण का मौका मांगो हो। छकड़ा भाई, तेरे तो हो रहा है बहम, अर बहम की दवाई कित्ते कोनी मिल्या करदी। जै हमी नै तू ए निपटाणा हुंदा, तो मौका की के जरूरत थी, हमी दो ए बहुत सां। छकड़ा भाई, एक बार फालतू बातां नै भूल के म्हारी खबर सुण। गाम में तेरी उल्टी इतनी हवा हो जाएगी, गर्मियां में कूलर पंखे भी बंद करने पड़्या करेंगे। जै याए बात सै ना, तो बता भी खबर। मैं भी इन गांव वाले नै दोबारा मेरे पायां में पड़दा देखणा चाहूँ हूँ। सुन भी, एक पुलिस आला गाम की दो लुगाइयां नै पकड़ के ले जाण लाग रह्या है। के हो गया छकड़ा भाई, नू क्या देखण लाग रह्या है? मैं नू देखूं हूँ, थारे तै मन्नै मेरा भला करण का एक मौका और दिया था, अर उसका भी थमनै रुपया हा खो दिया। एक होया करै मूरख, एक होया करै महामूरख, अर एक होया करै फद्दू। वो हो थमी। पुलिस आला गाम की लुगाइयां नै पकड़ के ले जाओ है, इसमें मेरा के फायदा होगा? इस बात का तो हमनै बेरा है, पर तू उन्नै छुड़वा लेगा जब तो तेरा फायदा होएगा। कुकर? कुकर के, जै तू उन्नै छुटवा ल्याओगा नै, तो सारा गाम में तेरा जिक्रा होएगा के छकड़ा भाई नै गाम की इज्जत चौकी में जाण तै बचा ली। सारा दिन गाम में तेरा ए जिक्रा रहोगा के छकड़ा भाई कितना ए कुत्ता कमीना हो, लुगाइयां खातर अर गाम की इज्जत खातर पुलिस गेल्यां भी भिड़ गया। गाम में तू उल्टा हीरो बन जाएगा, लोग तेरी इज्जत करण लाग जाएंगे। अर फेर भी जै एक आधा तेरे गैल उल्टा बतलाओगा, उस खातर तू प्रैक्टिस करने लाग रह्या है। चलो भी। ओ डटो, डटो, डटो। एक बार मैं मेरा बदमाशी आला लुक तो ले आऊं। इन लत्यां में तो नरा पराळ के गहरे लानिया लागूं हूँ। डटो। लिया छकड़ा भाई। हाँ, के बात सै? गाड़ी आगे क्यों उड़्या सै? गाम की बहुआं नै छुटाण खातर। ओए, थमी गाड़ी में तै नीचे उतर ल्यो। इब थमी नै डरण की कोई जरूरत नहीं है। इब मैं आ गया हूँ। इतना तकाजा गाड़ी में बैठते हाणी ना करया, जितना उतरते हाणी करया है। भीतर हो ल्यो, मेरे कहे बगैर आंगली भी मत काढ लियो गाड़ी तै बाहर। हट! हाँ भाई, तू इन्ना गाड़ी में तै उतरण के कहणिया कौन सै? किते का मंत्री सै? डीसी सै तू? बताइयो रे एक बार, कौन सूं मैं? छकड़ा। छकड़ा का आगे भाई लाण खातर कोई बाहर तै लेणा पड़ेगा के? 8 साल हो गए थमी नै मेरे गेल्या रहंद्या नै। मेरा सही परिचय करवाणा, इतने साल और मेरे गेल्या रह ल्योगे ना तो भी कोनी आवै थमी नै। आदमी का परिचय इस ढाल करवाणा चाहिए, नाम सुण दी अगला का जाडा, आग पे बिठा ले तो भी कोनी उतरे। कह दी थकड़ा, जणु जेर गेरण की दवाई का नाम लिया है। इंस्पेक्टर, मैं सूं इस एरिया का टॉप बदमाश, जिसका नाम सुण दिए लोगां के कान बहरे हो जाए हैं। मेरे नाम में इतनी पावर है, अर तू नू सोच के देख, मेरे में क्या हथिया का बल होगा। मेरा नाम है छकड़ा भाई। इतना सा नाम बताण में इतना टाइम ला दिया। सुन रहे, इस एरिया के गुंडे बदमाशां नै चौकी में ले जाके गंडासे आली सानी तै भी ना काट्या करूं। ठीक? के नाम है मेरा? अंग्रेजी आवै है? ये ताती होगी। रणजीत। ओए, नू करो फिर तो गाम के सारे गंडास्यां नै बेच द्यो। उन तै भी नानी सानी काटणी आ लिया। चरणजीत सिंह। आज पाछे इस्से के गैरे लाया करांगे। ओए, घणी हंसी आवे के? हैं? जै अपना भला चाहो ना, तो आड़े तै लिकड़ जाओ। अरे ढाल लिकड़ जाओ, जणु कदा आए नहीं थे। मेरे काम में रुकावट करण के जुर्म में जो गिरफ्तार कर लिए गए ना, तो कपिल शर्मा का शो दिखाए पाछे भी हंसी नहीं आओगी। समझ गए होगे, डरना नहीं है। यो थमी नै आड़े तै डरा के नै, मन्नै एकले नै पीटण के चक्कर में है। पर इसनै नू कोनी बेरा, थमी मेरे इतने वफादार हो, इतनी वफादार तो लुगाई भी उसके लोग की कोनी होंदी। इंस्पेक्टर, ज्यादा डायलॉग बाजी करण की तो कोई जरूरत नहीं है, सीधी ही बात सै, इन लुगाइयां नै छोड़ दे। क्यों छोड़ दे लुगाइयां नै? इसी के थारे तै ठा के ल्या रहे हां। तू कौन है रे? अरे मैं बुंदोड़ी शकरकंदी बरगा। मैं किस्त लेणी आ। तू किस्त लेणी आ ना, तन्नै एक ओड़ नै ले जाके ना, अर गोडियां नीचे दे के ना, जो तेरी किस्त रह रही सै अर जो तन्नै लेणी सै, वो सारी किस्त भर देंगे। फिर 4-5 महीने किसे कै किस्त मांगण नहीं जागा, समझ गया? हाँ, समझ गया। शाबाश। मन्नै जो बदमाशी के गुर सिखाए थे ना, वो समझ में आण लागे। उस्ताद जी अर इंस्पेक्टर दोनों बात करण लाग रहे हैं, फिर तन्नै बीच में फांसे ठोकण की के जरूरत सै? बस, बस, बेरा पाट गया। जो गुर सिखाए थे ना, वो तेरे भी समझ में आण लागे। इब इसनै और ना धमकावै, नहीं तेरी बोली तो लठ बरगी सै, इस पै कोनी उठै। ओ छगड़ा, तेरी बकवास सुणते घणी आण हो ली सै। इसा ना हो, इन्नै छुटवाण के चक्कर में तेरा कुर्ता सा ना हलक जा। मैं भी तेरे तै याए बात कहूँ हूँ, कदे इन्नै चौकी में ले जाण के चक्कर में तेरे फूल गंगा जी पहुंच ज्या। इसका मतलब कोनी मानना तू? मान गया तो मन्नै छगड़ा भाई कौन कहवैगा? गाम की बहुआं नै ठा कै नै तू चौकी में ले जाण लाग रह्या, मानण की बात है या? जब लग छगड़ा भाई जिंदा है नै, गाम की बहुआं नै चौकी में ले जाके उनके आत्मसम्मान नै ठेस कोन पहुंचण दूं। लग पहले तेरा जी कर। राडेरा, मकोड़ा, राडेरा, सिरे कड़ा गए, मकोड़ा। तू घंटे का बदमाश है, हैं? तू तो बदमाश का थूक भी कोनी। अर असली बदमाश है ना, पुलिस गेल्यां उलझै ही नहीं। अर तू कानून नै कानून का पालन करण तै रोकण लाग रह्या है। चाल, चाल चौकी में। अर जो कसर रहगी ना, उड़ै पूरी करूंगा। हैं? सा करड़ा करड़ा लखाण लाग रह्या, मोरा करेगा। अरे, हड्डी बैठ। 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 इधर ले। बण रह्या था डॉन। तो चला। इंस्पेक्टर साहब, आपकै आगै हाथ जोड़ां हां, म्हारे उस्ताद नै चौकी में ना ले जाओ। और इन्हें मंडप में लेके जाऊं, हैं? अरे न्यू शुक्र मनाओ के चौकी में ले जाए तो बात बन जाएगी, ना तो काम तो ये सीधा जेल में ठोकण के कर रहा है। साहब, इसकी दवाई चाल रही हिसार तै। इसी बोली बोली हरकत कई बार कर दे यो। घणी बदमाशी की फिल्म देख रह्या है, उनका असर पड़ रह्या है इस पै। जाए तो यो अपणा आप नै बड्डा बदमाश समझै है, आराम आराम तै ठीक हो जावैगा जी। अर ऊँ भी आपनै इसकी गलती की सजा इसकै मार के दे दी। ल्यो खर्चा पाणी। छगड़ा भाई, साहब तै न्यू कह दे, गलती होगी, आज पाछै कोनी करूं। बोल्या नी जांदा तो नाड़ ला के कह दे, कोनी करै ना आज पाछै गलती। ले भी उतर, क्यों भीड़ कर रहा है? इन लुगाइयां नै भी छोड़। ठीक हो भाई, कितना साचली दवाई चाल रही है, फिर लुगाइयां नै छोड़ण की बात कर रहा है। समझा लियो इसनै। इब कहते मेरे तै पैसे देण तै थे के, वकीलां तै पैसे देण तै भी नहीं छूटेगा। इंस्पेक्टर है, मन्नै तेरे तै डरदे नै तेरे पै हाथ कोन ठाया, या बात ना सोचे तू। मैं तो अपणा आप नै आजमासूं था, अक मैं कितनी मार खा सकूं हूँ। यो भी एक बदमाशी का गिरोह है, अर इस तै फालतू तू मेरै मार नहीं सकदा। पहले सांस कोन उतरे हैं तेरे। देख्या मकोड़ा, मैं छगड़ा भाई नै छुटवाण तै ठीक नाटूं था नै। जै आप ही इसनै छुटवा दे अर नै, तो यो आप ही नै न्यू कह के पीटै रे, अक मैं क्यों छुटवाया, मैं तो अपणे आप नै आजमासूं था। इब कौन सी Z plus सुरक्षा मिल गई थम इन्हें? पिटूं तो इब भी गा। जितना मैं बदमाशी में आगे बढ़ण की सोचूं हूँ ना, मन्नै पिटदे नै छोड़ के नै, उतने पाछे भाजैं हैं। इंस्पेक्टर, गाम की इज्जत नै चौकी में ले जाण कोन द्यूं। तेरै या बात जितनी तावली समझ में आवैगी ना, उतना ए तावला तू सुरक्षित घरां जावैगा। इंस्पेक्टर, म्हारा उस्ताद इब फुल फॉर्म में आ गया है, सब क्याहें नै रगड़ के गेर देगा। जै इब तू इसकै दोबारा मारेगा ना, तो हम ही खड़े खड़े कोन देखां, तीन जणे सां, समझ जाइए कौन किसकै मारेगा। इतना समझौता करण में फायदा है। अर चार पांच पुलिसियां नै ल्या के इन्नै तो फिर देखूंगा। देख भाई छगड़ा, चाहे 100 जणे हो अर खाकी पहरणिया चाहे एकला हो, फिर भी नहीं डरया करता। अर रही बात इन लुगाइयां नै छुटाण की, समझौता कर ले। साहब, यो के करो सो? किस्त कोनी भर राखी। जै न्यू छोड़ोगे ना, तो मैं आपके ऊपर शिकायत करूंगा। अरे, लोन नै तो भरवाणा होगा, भरवा दूंगा। न्यू बता, कै किस्त नहीं भर राखी? लोन लिया जब तै आज लग 18 किस्त आ ली, अर एक भी कोनी भर राखी। ये 18 की 18 भरवा दूं, फिर तो राजी हो जाएगा, आगे की आगे देख लेंगे। ठीक सै जी, भरवा दो। इतनी किस्त तो इब लग किसे ने भी कोनी भरवाई है। इतनी किस्त भरया पाछे मैं मैं नहीं, मेरा मैनेजर भी राजी हो जाएगा मेरी मेहनत देख के। हाँ छगड़ा भाई, 18 किस्त भर के इन लुगाइयां ने अपने साथ ले जाना चाहो सै, या फिर मेरे गेल्या हाथापाई करके एक हफ्ते के भीतर मेरे हाथां ते एनकाउंटर में मरना चाहो सै? देख इंस्पेक्टर, मन्ने बदमाशी आली लाइन में चलना है लांबा, अर यो काम पुलिस गेल्या दोस्ती करके हो सके है। रपिये तो मेरे पै सैं कोनी। ले, या चैन पूरे 1.5 तोल्या की है। 18 किस्तां के रपिये काट के ने बाकी बचे वो तेरे। आगे ते मेरे कामां के बीच में पुलिस नहीं आनी चाहिए। सै तो असली। चलो उतरो, थारा जमानती आ गया। चैन गई अर इसकी चिंता में नींद भी जागी। ओए, न्यू करो, पकड़ो इन्हें, पकड़ो। जान दे, इन्हें पकड़ के के करेगा? इन्हें जा पाछे सारा गाम में तेरी वाहवाही हो जाएगी। नू धन फूक के मन्ने अपनी वाहवाही कोनी करवानी, मन्ने अपने लठ के दम पे वाहवाही करवानी है। मेरे किमे और बात ध्यान में आएगी। जाओ तावली पकड़ के ले आओ इन्हें, पकड़ो। हे भगवान, छगड़ा भाई, तन्ने बेरा भी है तू के करण लाग रहा है? जब गाम ने बेरा पाटेगा कि तन्ने गाम की बहू पकड़ ली, फिर तेरा के हाल होगा? जै हाल की चिंता हो ने, तो गाम में रह के ना मैं दिहाड़ी मजदूरी कर ल्यूं रे, इतना खूंखार बदमाश कोनी बनूं रे। चलो रे, देखांगे कै एक दिन इनका हाथ की रोटी खानी अपनी किस्मत में लिख राखी है। चलो। छोड़ दो, मैं नू कहूँ मेरा हाथ छोड़ दे।